जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, सहदेव दिरदो ला लेके एक अउ अच्छा खबर सामने आए हे। खबर ये हे कि सहदेव हा अब फिल्म में भी नजर आही। छत्तीसगढ़ के पहली मुख्यमंत्री अजीत जोगी के ऊपर बनत ये पिक्चर म सहदेव हा बचपन के रोल निभाही। संगवारी हो, अवैया नवा फिल्म म the Ajit Jogi प्रेरणा स्त्रोत म अजीत जोगी के जीवन के संघर्ष के जम्मो कहानी ला बताही, जोन आप मन आज तक सुने नहीं होहू। अइसन कहानी ला फिल्म के माध्यम से the Ajit Jogi film के डायरेक्टर देवेंद्र जांगड़े हा बताइस हे कि सहदेव हा जोगी के बचपन के किरदार निभाही। अब ये फिल्म के शूटिंग 25 जनवरी से शुरू होही। संगवारी हो, आप मन ला बता देन कि फिल्म the Ajit Jogi एक प्रेरणा स्त्रोत म जोगी के जिंदगी के जुड़े वो जम्मो बात ला बताही, वो जम्मो संघर्ष ला दिखाही, जोन आज तक कोनो सुने नहीं होही। एमा ओखर आईपीएस, आईएएस, फिर एक मुख्यमंत्री बने के कहानी ला पर्दा म उतारही। नवा राज्य बने के बाद ओखर जीवन म कोन-कोन से चुनौती आइस हे अउ ओला पूरा करे बर जोगी हा का-का काम करिस हे, ये जम्मो बात ला फिल्म म बताही। अब 25 जनवरी से शूटिंग शुरू होही अउ शूटिंग के शुरुआत गिरौदपुरी के छाता पहाड़ से होही। ये फिल्म ह राजश्री के बैनर तले बनत हे अउ अमित जोगी के मार्गदर्शन म ये पूरा फिल्म के निर्माण होही। अजीत जोगी के जीवन के जम्मो संघर्ष के कहानी ला बताही। छत्तीसगढ़ म पहली बार कोनो राजनेता के बारे म फिल्म बनने वाला हे। ये फिल्म म जोगी के जीवन से जुड़े वो जम्मो बात ला लोगन ह जानही, जोन आज तक नइ जानत होही। बता देन कि जोगी हा रायपुर के इंजीनियरिंग कॉलेज म लेक्चरर रहिस हे। फिर 12 साल तक कलेक्टर के कार्यभार ला वो संभालिस हे। बाद म कलेक्टरी छोड़ के राजनीति म आइस हे। वो ह कांग्रेस के राष्ट्रीय पद म महत्वपूर्ण भूमिका घलो निभाइस हेवे। अउ जब नवा राज्य बनिस हे, तब अजीत जोगी ह मुख्यमंत्री के पद ला संभालिस हेवे। ये फिल्म के निर्माण अमित जोगी के मार्गदर्शन म राजश्री सिनेमा के बैनर तले होवत हे। फिल्म के निर्माता मनोज खरे अउ अरविंद कुर्रे हे। ये फिल्म के दो गाना ला उदित नारायण अउ ऋतु पाठक ह गाही। संगीतकार हेमलाल चतुर्वेदी हे। तो संगवारी हो, मोर वीडियो कैसे लगिस हे, आप मन मोला जरूर बताहू, काबर कि आप मन के कमेंट से ही मोला अउ नवा-नवा वीडियो बनाए के प्रेरणा मिलथे। सबो झन से अर्जी विनती हवय कि मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो अउ मोर साथ संगवारी चैनल के साथ जुड़ो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।